सिमल गांव के समस्त देवी देवताओं की जय हो। ए घनश्याम, कैसे कोनो चिट न पोट करे रे भाई? हाँ। कोई जनी बुलाथे। हाँ। कांदा ल धर अउ पानी ल पी। साले पानी झड़ी में कोन जाय कही बे, अतका पानी गिरत हे। हमला बलाय हे, अतका झिल्ली लगाय हे त जय बोलना चाहिए। साले तोला उस्मान डालते, तोला खुद जय बोलना नहीं आ रे बठवा। मतलब तोर के मतलब मोला जय बोलना नहीं आय? तोला जय बोलना। मोला जय बोलना नहीं आय। हाँ। ले तो देखथों तैं कैसे जय बोलाथस, महूं देखथों, ले चल जय बोला, चल जय बोला। तुमन जय बोलाहू, नी जाके मैं सुत दूं मैं। ए! दिन भर आग सुते पूर नहीं आत हव, सुतबे इहाँ। वहाँ दिया एक्के झन सुते ना, छेद का साले मन एको झन तो उठातिस गा मनेगा। ता, उकर सुते रहे वहाँ अधिकार वहाँ सरपंच घर के छत में सुते रहे। हाँ, ऐसे का? नहीं तो ला। पर वो मैं मुंह में हाथ दी। छी! चल ना! त काबर सुते रहे हो करते हैं? त कोई नहीं उठाते रे, उस निंदर हवे त कैसे करबे? तोला खुद जय बोलना नहीं आय ना। अच्छा, मोला जय बोलना नहीं आय। चल मोर संग जय बोला। ले तो। बोलो गजानन स्वामी की जय। बोलो चार भुजाधारी की जय। बोलो मूस की सवारी की जय। बोलो चोटी मुसवा खवैया की जय। तो पागल वागल हो गेस रे। गणेश भगवान कहीं चोटी मुसवा खाही रे पागल। ओकर सवारी हे जी। ओकर भक्त मन खाथे। मैं तो मुसवा ल नहीं खाऊं, ओकर पूछी बस ला खाथों। चुप। 11 दिन नहीं खाऊं, तहन ओकर दिन तरवा बना खाथों। चुप। तरवा वाला। बेइज्जती करा देथस यार गणेश भगवान के जब। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो शीतला मैया की जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो अपन अपन डौकी की जय। बोलो अपन अपन सेटिंग की। ए! बोलो अपन अपन लवर की। जय बोलाथे। कोन इसने जय बोलाथे रे? कोन इसने जय बोलाथे यार? जे नी पटत तेकरो जय, अउ पटत तेकरो जय। पटत तेकरो जय, नी पटत तेकरो जय। मोला एक बात बता रे, सच सच बता, इसने जयकारा कोन बोलाथे यार? अउ जो बेवफाई कर दी तेकरो जय। साले ते प्यार करे ते मैं जानबे बे। ते करे हो? हम प्यार करे रहे। वो कैसे था दूसरा सन भाग गे रे? त मैं का जानों यार? दिमाग खराब करता। त काबर कही देथस मोला बे, ओकर अरे हमर यहाँ का तोर सेटिंग के जय बोलायस रे पागल। हैं? तोर सेटिंग के जय बोलायस। एती सुन। हैं? भाई घनश्याम, मैं जगह जगह घूमे हूँ, दर्शन करूँ, पर जयकारा सुने हूँ। का का सुने? अरे भाई, दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुँह ले अपन के घरवाली के जयकारा सुने रे। मोला एक बात बता, ये जयकारा ल ते कहाँ से सीखेस का तो? मोर कहे के मतलब ल ते समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब ते बोलना का चाहथस यार? ओ दुकालू आधा गाना ल सुने हस ते? धुन समझ में आ जाही। मोला एक बात बता रे, हमर दा दोनों भाई के बीच में आके यहाँ का दुकालू आधा आरती में घंटी बजाही। छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब वो जस गीत गायक? ओ जस गीत गायक। अच्छा। ओ काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं ओ। का तोला मनाओं दाई समझ नइ आय वो, का तोला मनाओं दाई समझ नइ आय वो। ए भाई घनश्याम, अरे सिरतोन में दुकालू यादव कतना सुंदर गीत ला बनाहे ना यार। हाँ। अरे जब से एकर अंतरा ला सुने हों मोर भाई, ऐसे लगथे कि एकर पद ला घला सुने के इच्छा होथे यार। अरे एकर अंतरा कतका सुघर हे तो ओकर पद कतना सुंदर होही यार। एकर पद ला सुना देतेस मोर भाई। ओकर पद ला सुना। एकर पद ला सुनना यार। तिही मोरे भाभी बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। चुप! तो दिमाग खराब हे रे। अरे अगर गाना गानी हे तो मत गाया कर, समझे? तिही मोरे आइटम बने, तिही मोरे सेटिंग। मार साले, बम मारथे साले, डौकी ल अतका पन नी मारे, ततका मोला जोंकथस रे बठवा। ए, उल्टा पुल्टा गाना ल गाबे त मार नी खाबे। अरे दुकालू यादव इसने नी गाए गे यार। कैसे गाथे? ए गाना ल कैसे गाथे जानथस? ते जानथस, जानथस? हाँ, जानथस यार। ते बता चल। हाँ, चल जी, कान ल खोलो, ध्यान से सुन, ए गाना ल कैसे गाना हे। ले सुना। ए गाना ल कैसे गाना हे जानथस? हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बनी ओ दाई, तही मोरे भौजी। मोर तो चले नहीं साले, करो मन मन के सियानी, मैं नहीं नाचों, जा। ये गाना ल अइसे गाए गे रे, भाई बहिनी वाला गाए गे यार। मोर कहे के मतलब ला ते समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, ए भाई घनश्याम, अरे बात ला जलेबी के गोल गोल मत घुमा। हाँ। का बात हे तेला सीधा सीधा साफ साफ बता यार। ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? कोन ए रे मन रे? इही मन तो दुर्गा ए। हाँ, इही मन दुर्गा ए। इही मन तो काली ए। इही मन तो सरस्वती ए। इही मन तो लक्ष्मी ए। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब मैं समझ गेंव मोर भाई, मतलब मानबे त। मानबे त। सही बात यार। घर के पैसा ल बचाथे ना। घर के पैसा ल बचाथे। एमन लक्ष्मी के समान हे। लक्ष्मी के समान यार। जब घर के नान नान लइका मन ल पढ़ाथे ना। पढ़ाथे। एमन सरस्वती के समान हे। सरस्वती के समान हे यार। जब तोला खाना देथे ना। मोला खाना देथे। ओतका जन माँ के समान हे। बिल्कुल सही बात भाई घनश्याम, एकदम राइट यार। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। तो चिरहा चिरहा चड्डी ल कांचे बर आए। चुप! मैं बने कथंव। बने कहत हव। ए आनंद भैया, काय जी? जे घर में नारी के सम्मान होथे ना, अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे। देवता निवास करथे यार। ए नारी मन कोन हे? अभी तो कहेस यार, माँ के समान, माँ के समान यार। ए दाई दीदी बहिनी बइठे ते मन कोन हे? अरे सब माँ के समान यार। ए सियानिन बइठे ते कोन हे? माँ के समान यार। ए नान नान लइका बइठे ते मन कोन हे? अरे माँ के समान रे, माँ के समान। तो डौकी कोन हे? माँ के समान रे। साले ते। कहीं डौकी ल कोई माँ कही? चुप! जाबे मम पी के आबे जा। अरे पागल, अइसे नहीं काम यार। देख, ते माँ के ममता के बखान करत रहेस, लगातार बोलत रहे तो बिन हाड़ा के जीभ फिसल के मुंह से निकल ते सही बात ला कहे आनंद भैया। कैसे? डौकी मन घलक माँ के समान होथे। काबर जानथस? का यार? इकर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप हे। रूप होथे यार। उपाय मैं काय कथों जानथस? काय कथस मोर भाई? का तोला मनाओं दाई समझ नइ आवय वो, का तोला मनाओं दाई समझ नइ आवय वो। ए भाई घनश्याम, अब मैं समझ गया यार, मतलब तोर कहे के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, और जेन घर में नारी के सम्मान हे, वो घर में देवता निवास नहीं करे कथस। वाह भाई घनश्याम, वाह, कतना चतुर हो, कतना बुद्धिमान, कतना दिमाग वाला हस मोर भाई। ए भाई घनश्याम, अरे तोर चतुरतापन, तोर बुद्धि ल देख के मोला एक ठन बात पूछे के मन करत हे यार। अरे एक ठन का, ते हजार ठन बात पूछ मोला। अच्छा, बच्चे जान डरबे? मैं जान डरथों। अच्छा, ए भाई घनश्याम, मोला एक ही बात बता, ये जतका दिखत हे मन का यार? ए मन का, ए मुड़ी मुड़ी मन। ये मुड़ी मुड़ी रे। ध्यान से देख, ध्यान से। काय मुड़ी हे? सुकसी मुड़ी हे? कि टेंगना मुड़ी कि बाड़ी? चुप! अरे ध्यान से, ध्यान से देख, काय पता चल जाही। ध्यान से? Yes, yes. नहीं, ये कोलिहा कुकुर हे। त ध्यान से देख, कथे त ध्यान से देख, मन। सुनी कहूँ जी। ए मन नारी। हाँ, ए मन नारी हे। ए मन नरवा ए। हमन गरवा अन। छत्तीसगढ़ के चार चिन्हानी, नरवा, घुरवा अउ बारी। तोला चिन्हारी नहीं पूछत रे पागल। ए मन का ए? ए मन नर ए, हाँ। ए मन नारी ए, नहीं, ए मन नर ए, हाँ। ए मन नारी ए। हाँ, हाँ, हाँ। दूनों झन 6 नंबर। साले कुछ भी बोलत रहता। काय कुछ भी बोला, ते पूछत हस बार बार, त ते जानत हस ना रे, तेला का, तोर आँखी नहीं हे रे। अरे, ये मन काय कथे ते समझ नहीं पातस। काय कथे? काय कथे जानथस एला? हैं? भाई घनश्याम, ये मन काय जानथस? हाँ। ये मन ला गंगा कथे, गंगा। ई मन गंगा ए। हाँ, ये मन गंगा यार। ए मन गंगू ए। हमन दूनों झन नंगू हन। वो वाला। अरे, ये सब दिखत हे, सब गंगा ए, गंगा। का गंगा ए? नहीं जाना तो मत पूछा कर भैया। ते बता नहीं यार, मैं नहीं जानों। का गंगा जानथस? का गंगा ए? भाई घनश्याम। ए मन ना बिहने बिहने सेप्टिक में लोटा ल धर के जाथे नहीं। हाँ। इसने वाला। वाला रही रे। उसने गंगा नहीं होय। काय गंगा ए? भाई घनश्याम, एला का गंगा त ते समझ नहीं पाथस यार। हैं? एला समाज रूपी गंगा कथे रे, समाज रूपी गंगा। ए समाज रूपी गंगा। हो यार, ओतका दूर लाए हन, तब इहाँ के दाई दर्शन ला पाए हन भाई घनश्याम। सही बात हे भाई। ए भाई घनश्याम, पता हे तोला, ये जतका समाज रूपी गंगा बइठे ना, आ तोर मुख ला सुघर जोहत हे यार। काबर भैया? देख भाई घनश्याम, हम दूनों भाई सुघर मंच में आए हवन। ए मंच में आए। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुने बर नहीं, ये जतका समाज रूपी गंगा बइठे, तोर मुख ला सुघर जोहत हे कथों यार। बहुत अच्छा दिन हे भैया, बहुत अच्छा बात ला कहे। सही बात हे जी। मस्त पावन दिन हे। पावन दिन हे। आज गणेश भगवान के विसर्जन करे हे। ऐसे का? हे नहीं का? मैं तो प्रसाद तक ला नहीं खाऊं, ऊपर में छचला रहूं तलक में। गेंव त शंकर, वो चढ़े रहिस गणेश भगवान, तेला चुपचाप हे के खा ले। अब कैसे कहूं, भगवान थोड़े वो नहीं खा रही, तब मैं खा दूं। अच्छा। भक्त बड़े कि भगवान बड़े? भक्त हे तब भगवान हे कथे का? प्रसाद कोन चढ़े? भगवान रही त कोन चढ़ा? हमीच मन चढ़ाथन, हमीच मन चुपचाप खा लेथन। गणेश भगवान तो बुटुर बुटुर देखत रहिथे। जाओ बे। सेव केला चढ़ा, तीज छहेर के फेर खा। भाई घनश्याम, होगे? भगवान, आदमी मन का अब्बड़ दिमाग हे ना। भारी दिमाग यार। चल भाई, बात ला छोड़। पावन दिन हे भैया। पावन दिन हे। मस्त तहू एक आध ठन सुंदर बात ला बता देते। ऐसे का? हो यार। मस्त भगवान के पूजा में आए हन। पूजा में आए हन। अउ कार्यक्रम आयोजक हमर बड़े भैया, परम सम्माननीय। सम्माननीय। आनंद चक्रधारी भैया। आनंद चक्रधारी। कृपा से हमन ये गांव में आए हन। हाँ, हाँ। अउ भैया ला धन्यवाद हे। बहुत, हमर बहुत। छोटे छोटे लइका ला अतका बड़ा मंच प्रदान करिस। प्रदान करिस। एकर लिए पूरा रंगधरा परिवार के हृदय से धन्यवाद करत भैया। हाँ भैया। भगवान आपके परिवार ला सुखी रखे। सुखी रखे जी। बोलो गणेश भगवान की जय। महूँ ल सुनाए लगे। तहूँ ल सुनाए लगे मोर भाई। बात सुन ले भैया। आई? ते जो अपन इच्छा से मस्त भगवान रामायण कुछ भी बात सुनाई दे यार। अइसे का? या। तोला मैं मस्त रामायण के बात सुनात हूँ। ते अउ रामायण के बात? हाँ। अतना मोट के रामायण। अतना मोट के रामायण। ते जान डारबे नहीं? मैं जान डारथों भैया। अच्छा। ले सुनो। हाँ, सुना यार। ले बजाओ रे, जानथो कि नहीं जानो रे? मड़वा नाचे चाहिए। ए गवैया होते त गावत तोला रे, नचैया होते त नचावत रे। ए गवैया होते त गावत तोला रे, नचैया होते त नचावत रे। मानस गंगा कहूँ के हो तेरे संग नहा देते ना। मानस गंगा कहूँ के हो तेरे संग नहा देते ना। अउ सुने भैया। काय बात हे भाई? घर के निकलती म तोर दादा मरे, आधा बीच में तोर भाई जी। घर के निकलती म तोर दादा मरे, आधा बीच में तोर भाई जी। आधा बीच में तोरे डौकी भगा गे, सबला बिगाड़े तोरे दाई जी। तोर दिमाग खराब रे, मोर दाई तोर का बिगाड़े बे? मोर दाई तोर का बिगाड़े रे? ते सुना के त सुना दे। नहीं त सुना कबे त मोर दाई का बिगाड़े तोर? हैं? कते डौकी आधा बीच ले भगा गे रे, कोन भाई मर गे रे, अउ काकर बबा निकलती मर गे रे? सच में भाई घनश्याम, ते मोर बहुत दिमाग खराब कर देस रे। अतका जान ले तोर अतका बदतमीजी ला मैं सहत रहेंव, अब मोर सहन शक्ति खतम हो गे। अब ते कोन, मैं कोन? आज के बाद मैं तोर मोर दोस्ती खतम समझे, मैं तोर रखबे नहीं करूं यार। अब जोन अपन सकल हे ना, चुपचाप यहाँ से टार। Get out. मोला झोलटू राम बना दे रे। ते कुछ भी बोल, चल निकल, मतलब निकल। मैं तोर सकल भी देखना पसंद नहीं करूं, समझे? मैं तोर खुद सकल नहीं देखों, साले आनंद बठवा। अरे जा ना यार, जा, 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 जा। मैं तोला अपन साथ नहीं रखों, समझे? का कर लेबे, जा, चल जा यहाँ से निकल। अबे यहाँ तोर सहनाव रथे। कोन सहनाव रे? तोला भट्ठा भेजवा सकत। कोन सहनाव? भट्ठा। कोन सहनाव बे? हैं? कोन सहनाव रे? वाह, नाचा लगा हे ते तोर सहनाव रे। अरे वो आनंद हे, मैं अनंत हूँ, समझे? ऐ, ते बठवा अस, वो लंगा हे। इच कमी हे, वो कुछ कमी नहीं हे। ते चुपचाप निकल यार, तोर बकवास सुनना नहीं चाहूँ, चल निकल यहाँ से। तोर सरहा नाचा ल कोन देखही बे? मैं देख नहीं यार। अरे अतका पानी झड़ी म अतका झन देखे ला, एक झन ही देखबे बंद नहीं हो जाए। ऐ, झलक देगा। अरे, उच में तोला नहवा दूं, समझे? अरे, ओ मोर ये मटके सन मत करे का, समझ गए? ते जा यार, ते जा, बकवास मत कर, चुपचाप जा, तो जा। मैं तोर सकल, चल निकल, निकल, निकल। जा रे, तुहन नाचा म पानी गिर देतिस रे। कतको पानी गिरे, ऊपर दा झिल्ली तना हे, समझे? मैं भगवान से विनती कर, पवन पुत्र हनुमान, पवन देख, अस के हवा कराए। हे पवन पुत्र हनुमान, राम के भक्त निराले, नंगत के पानी गिरा दे, हमर तो जिता गे। ओ पानी गिरे, कहीं गिरे अब। ए घनश्याम। ओए। अरे पानी गिरही तिहाँ नाचा चलही रे, यहाँ झिल्ली तना हे। झिल्ली तना हे? या। लाइन गोल हो जाए रे, जाए रे। यहाँ जनरेटर हे पिकअप में। जा रे, ओकर डीजल ह खइता हो जाए। कहीं डीजल खइता होही रे पागल। 1 घंटा चले या आधा घंटा में खतम हो जाए। अउ कहीं धोखा से उसने हो गे नी, माँ कसम तोला धम मंगास समझ नहीं खतम होही तो ओकर डीजल ला कोई चोरा ले। ए, दिमाग मत खराब कर, अगर कोई सही में धोखा चोरा ले नी तोरे छनाव होही। मैं नाचा देखूं मतलब देखूं। ए, तोर दिमाग खराब हे रे। ये नाचा हा, मंच हा सिर्फ नाचा वाला मन बर, तोर बर वहा जगह जा, दर्शक बर वहा दे। जान तो वहा दी, उकर कुरिया म नाचबे, जा छत में जा लगाए। ए, काबर नाचे ला आस बे? ए, मंच ला हमर मन बनाने आते, ओकर जाना, दर्शक असन ओकर बैठ के जाते। चुपचाप से, जा, जा, चल। मैं पैसा नहीं दे सकोगा। चल तो बे, चल। मैं दूँ, चल, 30,000, चल नाचबे हमर घर, चल। ए! नाच डरबे, दर्शक नहीं देख तो नाच डरबे, के झन? वो नहीं रहती ते दिन थे, ते जा यार, हमन तोला, तोरे हन। ए तोला भैया। नहीं नाचे है। काय रे? राख ले राजा। मैं राजा हूँ रे। राख ले जानू। अरे पागल, मैं लड़का हूँ रे, लड़की नहीं हूँ कि मोला जानू कबे। ए भैया। का यार? जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार तोर मुड़ी नहीं बाँचे बता। ए भैया। का रे? ते बचपन के प्यार ला भुला गे? ते बचपन बोल चाहे ननपन बोल, मैं तोला नहीं रखों। ते ननपन के प्यार ला भुला गे? ते कुछ भी बोल यार, एकर बाद प्यार प्यार के इतना मार मार पड़ी नहीं, भागे था नहीं पाबे। ए भैया। का रे? हमन नान नान रहेन जी, नान नान। ई टूरा कर दिमाग में आथे कि नहीं? बचपन में सबे नान नान रथे रे। एकदम नंगरू नंगरू। ते बचपन के बात ला बताना जरूरी यार। साले बचपन में कोन चड्डी पहने सीखथे भाई? ले ते पहिन डारत रहे हो, बस ले बता। बचपन में हम तो कहीं ला नहीं जाना रे। ए भैया। का यार? ते बचपन के प्यार ला भुला गे तइसे लागे। प्यार प्यार मत कर, मार पड़ही बता। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। दिमाग खराब कर, प्यार प्यार लगा। पाँव पर बठवा। मोला एक बात बता भाई घनश्याम, अरे मोर साथ आए बर अउ मोर साथ ला छोड़ के कहाँ जात रहे रे? ते मारबे त नहीं भाग जाऊं यार। त उल्टा पुल्टा बात ला कबे त मार नहीं खाबे जी। अब देख, मैं तोला सुंदर रामायण के बात बताए के हूँ। ते काय के, वो निकलती में तोर बाबा मर गे, आधा बीच में तोर भाई। नीलकमल वैष्णव गाने, बोले झलटू। तोला ददरिया नहीं गा के हो मोर भाई। ए ददरिया नहीं हो भैया, ये रामायण के बात है। ये रामायण के बात है। अच्छा, एक बात बता, अगर सचमुच ये रामायण के बात है, तो ये कते कर के बात है? चल बता तू। ये कते कर के बात है, हाँ, बता यार। हैं? कते कर के बात? जब राम, लक्ष्मण, सीता ला, सीता ला 14 साल के बनवास हो गे रहा है भैया। बनवास हो गे रहा है यार। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा कलपथे ना, हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। 14 साल के बनवास हो गे रहा है। राम लक्ष्मण सीता ला। सीता ला। सही बात है यार। कोन कोन ला बनवास हो गे रहिस हे? राम लक्ष्मण सीता ला मोर भाई। चुप हे, ते रामायण नहीं पढ़े यार। त तीनों झन तो जंगल गे रहिस यार। त तीनों झन जंगल चल दिही त कोई भी जंगल में चल, बनवास हो जाही। केवल राम ला होय रहिस बनवास। त ये लक्ष्मण अउ सीता काबर जइसे होही जी? ओमन झपाल गे रहिस ओकर से। बने का ये लक्ष्मण ला का जरूरत ओला जंगल जाए के? मैं नहीं होता तो नहीं जाते। कोन साले 14 साले डौकी ल छोड़ के इतने उठत रहे। आपके भाई मन होतिस नहीं, निपोल नहीं जातिस हो। अरे आज के घर में घर नहीं हो है मारा तो ते जा, उतन तो रखता है की दे। सही बात है यार। अभी के मन कोन जाऊं हाथ उचाल। कोई नहीं जा रे भाई, आगू मरत रही तेला नहीं बचा तो बनवास बाप का। राम ला बनवास हो गे रहिस। अच्छा। लक्ष्मण ला बोले, "ते ह कहाँ जाबे पीला बहू?" अइसे कि, "नहीं भैया, मैं तोरे संग चल, मर मोर संग जाबे।" अच्छा। अइसे कि, वहू लेके। अच्छा, सीता पतिव्रता रहे। मैं कहाँ एक झन में रहूं मालिक? हाँ। अई लान ले महू जाहूं कि बिचारी वहू टुंगुर टुंगुर सिटिर सिटिर करत। अच्छा, मतलब जतना पति दुख भोगी ओतना महू भोगूं साथ में। हाँ। मतलब पतिव्रता नारी के हे। ओही ला के का के हो जानथस? का के हे जी? घर के निकलती म तोर दादा मरे। जब राम लक्ष्मण सीता ला बनवास होइस ना, बनवास होइस यार। राजा दशरथ ओकर दुख ला सहन नइ कर सहन नइ सकिस यार। अपन प्राण ला त्याग दिस। प्राण ला त्याग दिस मोर भाई। ओकर बाद का के हो जानथस? का के हे यार? आधा बीच में तोर भाई जी, जब मेघनाथ अउ लक्ष्मण के युद्ध होइस। हाँ। मेघनाथ खतरा। अच्छा? हाँ, सब गांडीव धनुष ला धरिस। धनुष? मार। ते काबर झपाथस साले बठवा होती मर जा बिलाई। लक्ष्मण छेद। मर गे। मर गे। हाँ, अच्छा। तो जिंदा रहिस रे? जिंदा रहिस, ओला जिया के दवाई ला ली तब जिंदा रहिस। अच्छा, सही बात है यार। आधा बीच में तोर भाई जी, अच्छा। बीचे रद्दा में तोरे डौकी भगा गे। हट! कुछ उल्टा पुल्टा बोलता। ओला रावण भगा के लेग गे। अच्छा, माता जगत जननी सीता ला। सीता ला। सही बात है यार। सबला बिगाड़े तोरे दाई जी। लास्ट हम घूम फिर के मोरे दाई मात। तोर दाई नहीं रे, राम के दाई। राम के दाई का बिगाड़े हे रे? कैकई हा ओकर 14 साल के बनवास ला नी मांगे रहितिस। नी मांगे रहितिस। ए हाल होतिस? नी होतिस यार। ओकर दाई बिगाड़िस कि नी बिगाड़िस? हो यार, ओकर दाई के कारण सब चीज ओला बनवास होइसे। ओही ला कहो सब ला बिगाड़े तोर दाई जी की। अच्छा। समझे? मतलब जनौला में ते रामायण के कथा ल बता। बठवा आदमी के बठवा सोच। अब मैं का जानों भाई, ते रामायण के बात ला बताथस कि क्या यार? तू मैं सुनो, बठवा कतेक जान रहे? जैसे बैठो, ओकर दिमाग कुछ नहीं। अरे, भले जगह छोटे, लेकिन दिमाग बहुत ज्यादा है। तुमन काबर हा तो काला सोचत रहो तुमन हा? तुमन तो अंतच बात लगवे, त अंतच अंतच सोचत रहते। भाई घनश्याम, भले ये जगह नानचिक हे, लेकिन दिमाग बहुत बड़ रथे रे। अइसे का? ए, गड्ढा हे कहिके सब दिमाग तुरंत जान डारथे, समझे? लेकिन भाई घनश्याम, हैं? मान गे रे, सच में तें बहुत चतुर, बहुत बुद्धिमान हस यार। हाँ। सच में कतना सुंदर तें भगवान के कथा ला बताएस, लेकिन मोर समझ में गलती हो गे रिहिस, तोला मारपीट के खेद दे रहेंव मोर भाई। खेद दे रहेंव। लेकिन जब तें विस्तार से ये कथा ला बताएस ना, हाँ। तब मोला समझ में आइस कि कतका दुख भरी कहानी तें रामायण के बात ला बताएस यार। हाँ। ए भाई घनश्याम, अरे तोर चतुरतापन ला देख के दिल गदगद हो गे मोर भाई। मोर तो कांचा हो गे। का कांचा हो गे रे? ये देखो, उंडे हो त कांचा नहीं होई। हाँ। पूरा अंदर तन से दादी। पसीना, पसीना, हाँ, कहाथे। भाई घनश्याम, कुछ नहीं कहा यार। पसीना निकलही भाई। भाई घनश्याम, अरे दुनिया में एक ठन बात अक्सर आदमी मन ला कहात सुने हों यार। कैसे? कि दुनिया में धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे। सब बेकार हे। बेकार हे कथे यार। मैं फ्री में नाच देते हूँ भाई। फ्री में नाच आथे। अतका झन लगथो, किराया तोर ददा दिही, मन फोकट आए तोर थोथना ल देखे बर। वो वाला देर लगथे। त कैसे? भाई घनश्याम, एक तो काली पानी पूरा खराब कर दिस रे, काली के एक पेमेंट ह गया, ओके। भाई घनश्याम, ओला छोड़। भाई घनश्याम, अच्छा, मैं तोला एक ठन बात पूछना चाहते यार। पूछ ना। अच्छा, ये का चीज हे, मोला बता यार। ये का है? हाँ, ये का चीज हे यार? ये कारपेट है भैया। हमेशा जिंदगी में मजाक के मूड में रहता, हमेशा जब मजाक, मजाक, मजाक। गद्दा जा सूत। अरे, जिंदगी में ना मजाक हमेशा काम नहीं आय, समझे? अरे, कभू सीरियस होना सीख जा, सीरियस जिंदगी में काम आही। याद रखबे बात ला। ये का हे? ये का हे जानथस? ये हमर धरती माता हे पागल, धरती माता। हाँ। एमे एक दिन जनम ले हन ना, एक दिन ये धरती माता म सबला समा जाना हे। समा जाना हे? हाँ यार, एमे समा जाना हे। कदे कर भोंग रहे ते में बोजा जाबो। बात ला नहीं समझत ना तो उल्टा पुल्टा उटपटांग बात बोले मत कर। कैसे? अरे भाई, ये धरती माता हे, हाँ। एकर पाँव परे जाथे, इज्जत करे जाथे, मान सम्मान दे लागथे। पाँव परे ले काय कर भैया? तोला बंदत हँव दिन रात वो मोर धरती मैया, हाय हाय मोर छइहा भुइया, जय होवय तोर। सूत उठ के बड़े बिहनिया तोरे पइया लागँव, सूरज जोत मा करँव आरती, डंडा पाँव पखारँव, तोला काया फूल चढ़ावँव वो मोर धरती मैया, हाय हाय मोर छइहा भुइया, जय होवय तोर। पाँव परत मम्मी। खुश। ए! मम्मी कराथे। माँ, माँ। त साले मैं माँ नहीं कहूँ, मैं मम्मी कह दूँ तो। अच्छा। ले, दई कहूँ। दई, पाँव परत माँ। हाँ। आज जानेंव ते माँ अस कहिके। हाँ, अब समझे भाई। अब मैं हागबेच नहीं करों माँ। हागबे नहीं करों। अउ हागहूँ ना बड़े वाला एरिया चुमड़ी ल धर के आमा पेड़ में बैठहूँ माँ। कैसे उल्टा पुल्टा बात करथस यार? अउ एक महीना होही तहन खलखल ले उतारहूँ माँ। ना रे, कैसे उल्टा पुल्टा बात करथस रे? त धरती माता ते मैं कैसे बहिर बचबे ले बता? पाप कमाए बर बहिर बचबो? तूने मोर दिमाग मत खराब कर। उसने नी कहा मोर भाई, ते बात ला समझत नहीं हस। अउ का बोलत रहे, धरती माता के, एमे समा जाबो, कते कर भोंगरा हे कहत रहे। बात ला सुन, जैसे कि एक दिन ये धरती माता म जनम ले हस, जब एक दिन तोर मृत्यु हो जाही नी, चार हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ धरती म तोला पार दिही। इला कहों कि धरती माता म समा जाबो कहिके। का हो जाही? मर जाबे रे, मर जाबे एक दिन ते, समझे? मैं मर जाहूँ? हाँ भाई घनश्याम, मर जाबे रे। पता हे भाई घनश्याम, ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाय ल लगही रे। अरे चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी ये दुनिया में आहे ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाय ल लगही मोर भाई। ओमे ते का, ओमे मैं का यार। भैया। का ए? हाँ, मैं सही में मर जाहूँ। अब मैं कहा तनी पता आथे ले, तुहीच मन कह दे। ए भैया। का ए जी? ए भैया। का ए? मैं मर जाहूँ त मोर सेटिंग में ला कोन लाइन मारही गा? सेटिंग कौन आथे? एला अतका सीरियस बात कहा तो तेला सेटिंग के परे। साले मोर सेटिंग से सीरियस हो तो तोला का मतलब बे, ते काबर इतनी सीरियस हो? अरे ते मर जाबे, बिचारी मन शादी हो कहाँ तो चल दिही। भारी। दूसरा सेटिंग हो जाही। हाँ। वो बात ला समझ में। हाँ। भैया। का ए? मैं मरहूँ तहन मोर मोबाइल ला कोन धरही गा? ए रे, कांदा गाड़ी वाला नरेश भैया आए हे नी, ओला दे देबे। ए दे, इसने वीडियो बना जे, कांता प्रसाद में जा जाके। मैं नी देंव भैया, मोर सेटिंग मन के अब्बड़ का नंबर हे। तो वो फॉर्मेट मार दिही ना जी, फॉरवर्ड तो पूरा फॉर्मेट मार मैं साले अच्छा वाला पासवर्ड लगा के मारहूँ। वहू ला ये रीसेट कर दिही वो। ए भैया। का ए? मैं मरतेंव, फेर मरतेंव गा। हाँ। मोर भगवान से आखिरी इच्छा रहिस हे। अच्छा, भाई घनश्याम। हे भगवान, हे परमात्मा, हे यमराज, मोला लेग जाते। हाँ। अंत मा यमराज तोर आगू म थिस। अउ तोला पूछतिस त कइसे कथेस? यमराज आतिस अउ मोला पूछतिस, बेटा घनश्याम, हाँ। तोला का करना हे? का करना हे? तोला लेग जा भगवान, अइसे कहितेंव। हाँ। लेकिन लेगबे त लेगबे। हाँ। मैं जल्दी तोर संग नी जांव। अच्छा। मैं इंहचे रहूं। हाँ। मोला अच्छा मार खंडा वाला भूत बना कथे। ये तो देखा तो, सब आदमी मन मरथे त मोर आत्मा ला मोक्ष मिल जाय कथे। ये भूत बना, मरखंडा वाला कइसा भूत रखथे? भूत बनथें तहन कइसे करथे, जानथस नंद भइया? कइसे करथे भाई घनश्याम? ते नाचत ते तोरे तहन देखिए। टोटल पहिली चबकथे। मतलब ते मरबे तहन मोला चैन से रहन नहीं दे। हाँ, करा था। सही बात हे नंद भइया। कइसे? ए दुनिया में जनम ले हन ना दाई। जनम ले हन यार। ए दुनिया ला एक दिन सब ला छोड़ के जाना हे। अब समझेस मोर भाई। ए दुनिया में पइसा कौड़ी सब बेकार सब बेकार हे यार। धन दौलत सब बेकार हे। अब समझ गे मोर भाई घनश्याम। खाली हाथ आए हन। खाली हाथ आए हन। अउ खाली हाथ जाय लगही। जाय लगही। उपाय काय कथों जानथस? काय कथस मोर भाई? तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे। ये तो जाए के तो बस बहाना हे, ये जाए के तो बस बहाना हे। तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे। ये तो जाए के तो बस बहाना हे, ये तो जाए के तो बस बहाना हे। कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे खेलत कूदत, कोनो ह जाथे जवानी मा, कोनो ह जाथे बूढ़त काल मा, कोनो ह जाथे नदानी मा, कोनो ह जाथे बूढ़त काल मा, कोनो ह जाथे नदानी मा। ये जिंदगी के का ठिकाना हे, ये जिंदगी के का ठिकाना हे। ये तो जाए के तो बस बहाना हे, ये तो जाए के तो बस बहाना हे। मैं समझ गेंव ना भइया। कइसे? ए दुनिया में जनम ले हन ना। जनम ले हन यार। त खाली हाथ आए हन। खाली हाथ आए हन। अउ खाली हाथ जाय लगही। अब समझेस मोर भाई। जब तक भगवान के भजन नइ करबो। नइ करबो। ओकर कीर्तन नइ करबो। तब तक। तब तक ए चोला के मुक्ति नइ आनंद नहीं मिले भाई। उपाय काय कथों जानथस? काय कथस यार? हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। अउ जियत ही राज समोल हे। समोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नइ हे। फुटहा मांदर कस खोल हे। फुटहा मांदर कस खोल हे। ए भाई घनश्याम, चल यार, 1 मिनट या 2 मिनट भगवान के भजन ला कर लेथन अउ ए चोला के मुक्ति पाए के रद्दा ला बना लेथन मोर भाई। चल बड़े भइया, चल यार, चल। अरे आही बुढ़ापा तोर गा भइया, हाँ भाई। अरे आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भइया, आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। घनश्याम। ओए। का लेके तैं आए हस जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए हस जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते।